हेलो गाइस, हमने काल बन जा घूमे कहा से कि हमने 3 दिन के छुट्टी मिलल बा। ये जो नेशनल डे है जगह अपना किए 15 अगस्त 26 जनवरी मनावल जाला वो लखा जो के नेशनल डे अद्भुत तरीका से मनेला। अपना किए तो एक दिन एक में तो कुछ बुझाला ना। ये जो 1 महीना पहले से तैयारी रहेला त्यातरा झंडा लागल बड़ी पूरा यूएई में पूरा दुबई में देखबो तो वैसा वैसा झंडा लागल बा। पूरा सजावल जाला लाइटिंग वाइटिंग से भरपूर 1 महीना पहले से तैयारी रहेला। तो लोग और चीज दिखाओ तनी ना तब तक तो बहुत जबरदस्त खूबसूरत देखे के तारा लगा दा लाइटिंग रात कितना जबरदस्त भइल बा। पूरा झंडा लागल बा। चौवानवा है जो माने नेशनल डे ह तो देखा दा लागल बाटे पूरा। अब हमनी कहना तनी आउटर एरिया में तो कुछ नहीं कहना तो बहुत कुछ देखे के मिलेला। पूरा ने रोड पर रखो पूरा होले होता ठंडा उंडा सब लागल बा भाई। बहुत खूबसूरत लागल सजा दिया जाला पूरा दुबई के। अपना के एक दिन सजावल जाला ए जो 1 महीना पहले से सजावल जाला। ये चीज बा अपना के तारा सरस्वती पूजा आ जाए कोनो जयंती पड़ जाए तो लोग घरे घरे झंडा हनुमान जी के अथी का लगाई मगर अपन राष्ट्रीय ध्वज बा ओके क्यों ना लगावेला राष्ट्रीय झंडा के। है जो हर एक यूएई में सबके घर है रोड रोड सब झंडा से एकदम एक कलर के झंडा से माने अथी हो जाला। ई फायदा होता है बहुत माने बढ़िया लगेला। अपना के है भाई अपना के केहू अपना अपना घर ना लगाई भले और कोनो आ जाए महावीर अखड़ा चाहे और कुछ ओई में लगा ली मगर 15 अगस्त 26 जनवरी के दिन है केहू की घर झंडा ना रखो केहू केहू की इधर ये जो सबके घर देखबा पूरा रोड में देखबा लाइटिंग हैंगा सजावल जाला। ये जो कुछ नहीं का अबे माने मार्केट में सिटी में जाइए तो देख के एकदम दिल खुश हो जाए। वाह देखा अतरा कितना खूबसूरत रौनक लागता हो देखा पूरा ये संगल सजावल बा हटे हवे माने काल हो और अच्छा लगे देखे में। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के शेयर करी ऐसा के वीडियो देखे के बाद हमरा फॉलो करी मिलता नहीं अगला वीडियो।